हनुमान जी के हाँ उड़ान में दूल्हा के नाम पर दुल्हन को हम ऐसे कि समय बहुत कम बा सुमरन में ज्यादा वक्त लिहल ठीक नहीं ना जी बाबा तो 40 मिनट को नहीं कि 4 गो गीत गा ले हनी लहरों बजा ले हनी एकदम राइट टाइम रे रहनी बहुत टाइमली खाली बनी घड़ी ना देखनी है तो एकदम राइटे रहनी हरो सब टाइम से बनी एकदम बाबा टाइम से और देवता चित्त न धरई हनुमत से सर्व सुकर ही नासे रोग हरे सब पीरा जपत निरंतर हनुमत बीरा राम रसायन तुम्हारे पासा सदा रहो रोगपति की दासा सुमरी पवन सुत पावन नामो अपने बस करी राखे ये होली खलबा की अदलित बल धामम हेम सलाम दे हम धनुजवन कृष्णम ज्ञानी नाम अग्रगण्यम सकल गुण निधानम वर्णाधीशम रघुपति प्रिय भक्तम बात जातम नमामि वाह वाह जगरा में हतना क्वालिटी भरल बा हाँ जी राम जी महावीर ना कहले ना बाली महावीर ना कहले ना जगरा के भगवानों के लुका के मारे के पड़ल हाँ त्रिलोकी विजेता रावण महावीर ना कहले ना बाकी हनुमान जी क्वालिटी लेके महावीर कहा गए हाँ तो वहाँ का नाम महावीर थोड़े रहे ना हट जस्ट एज पोस्ट पोस्ट हमार नाम अभियंता थोड़े हो ना हमार नाम व्यास जी थोड़े हो ना जी ना पर डमे में तो लंगड़ व्यास लोग कहेला हाँ हमार नाम ना ना इंद्र के वज्र के मार बर्दाश्त कर ले काई में हनुमान जी हाँ बजरंग बली कहले कहले हनु टेढ़ हो गई हाँ हनुमान कहले कहले वीर लो में महावीर हो गईले हाँ महावीर कहले कहले टाइटिल हम करूं कर असली नाम मारुति रहे हाँ उहे एगो ऐसन देवता हमें सबकर शेर बाघ सवारी बा उल्लू बा हाँ क्योंकि बसहा बोल बा हाँ आ हनुमान जी एगो ऐसन देवता हमें कि वो अपना बाबूजी के सवारी करेले उनकर सवारी के हो प्रचंड विद्वान रामभद्राचार्य जी महाराज विश्व गुरु हमें 8 गो विश्व गुरु बाड़े जी में एगो हो हमें हाँ आऊ कहले कि ना ना हनुमान जी वायु के सवारी करेले हवा ना चले तो उड़ ना पई है वो हवा पर विजेता होके उड़े ले तो वायु के सवारी करले का बाजे त पड़का होगा बैलून फूटता केक कटाइल बा केक आज फाटो था अच्छा फूटता वो दिनो फाटी बैलून फाटता क्योंकि जन्मदिनों बकाया महाराज केक कटाता केक आज तो सब रात हो सुहाग रात हो तो बैलून फुरा रहल बा फुरा रहल बा कब का फुराई आराम आराम से आराम हाँ जी पहले से इंडिकेट कर देते हैं खतरा के आराम से बहरी सुनाता गमछी मारो हट गायत्री ठाकुर जी गौला रहन हेंगा जाने के अभिषेक बाबा के हाँ भतीजा के जन्मदिन रहे हाँ बाप रे बाप आ हमरो के बोलोला नहीं बाबा हम गोर नहीं भतीजवा जितिया हो बहुत चंचल बुद्धि के जब बैलून फुराए लागो अच्छा चली भगना का कोनो बात नहीं भगना का बियाह न हो हाँ भगना का बियाह हो तब बहने आई ना अब एगो छोट लड़का रहे अभिषेक बाबा के भतीजा हाँ नावला जितिया कोई हाँ अभिषेक के पास अंकल जी अंकल जी जन्मदिन के दिन बैलून क्यों फोड़ा जाता है ठाए ठाए क्यों फोड़ते हैं यही कहानी बाबा के नियम हो नियम है बेटा नहीं अंकल इधर बताइए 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 ना जन्मदिन में बैलून क्यों फोड़ा जाता है क्यों अरे नियम हरी नियम हो फोड़ाला पुराला नहीं अंकल नहीं जिदिया कोई हाँ केक नहीं काटूंगा हाँ बताइए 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 बैलून क्यों फोड़ते हैं जन्मदिन के दिन हाँ बाबा खिसिया कहते हैं नहीं खजाना नहीं खजाना ऐसे फोड़ो जलानू हाँ एगो गुब्बारा फूटो रहे तो तेंग बड़ी आई रोले बारह कवल पानी के लाइन लागो रहे बारा पानी भई रहे बैलून फूटो रहे ठाकुर जी गोला रहनी हमारा बहुत सुंदर एगो गीत पुरनकी ठाट में हाँ कि काठमा के पुतारी पूर्व से महीन में ले ली कि काठमा के पुतारी ये जिया सरगमा सौतरी रे पुतरी तो के ले या मिस्टेक बाबा
डलबो दियरे में मड़ैयर पुतरी तो हकलई डलबो दियरे में मड़ैयर पुतरी तो हकलई के परम मित्र हरकेश तिवारी जी जय हो प्रॉपर्टी डीलर सह तिवारी म्यूजिक लाइव बहुत काम बा ए भाई हतना चैनल वाला आइल बड़ा लोग के हो हरकेश बाबा चिन्हतन ओम प्रकाश जैल बड़े तालो का मन पर कम से कम आवेला का पैसा मत दिहल तो हर लोग का फिगर कम से कम यूट्यूब में जाई नु खाली हमने का फिगर चलाओ तालो तो हर लोग कम से कम आई बीच बीच में आ जाए के पैसा कौन मायने रखला आज बोलो खाली माला डाला जाई कम से कम फिगर जाई नु में एक दर्जन से अधिक लोग आइल आइल वाला परसों घीचे ना ना काहे का तेज बोलो हम जानता नहीं एक आदमी हमारा गाड़ी देले बड़े यूट्यूब पर देखी ले मुंह डोला खोला तो तीसरा राउंड आज उहे बुझी हितावा तिवारी म्यूजिक लाइव हरकेश तिवारी जी बहुत बहुत पुरस्कार दिल बनी भोला दानी बनौले रहे तो हर लोग बीच में आ जाई हो अब तारे को मंजेश बाबू का भी माला देव जब माला शुरू हो गए दे तो हमारे बड़े भैया बाबू आइल में बाबा माला फेंकी 500 रुपया पुरस्कार भी देनी अश्विनी बाबा गुड्डू बाबा दोनों आदमी तनी खड़ा हो जाए इलेक्ट्रिक दुकान चिन्हत नहीं गार्जियन हमने के भाई पुरस्कार देनी हमरा दुल्हा के बाबा जी बानी रौरा भी अपना नातिये पुता के बियाह देखने हनु रौरा परनाती के ना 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 दुल्हा के पोता बेटा पिताजी बानी गलती ना नु चाचा गोलू बाबा तो रो आ जाए बाबा ये कुल बनावल जला भगवान रसो के बनौले रहे हार दे रहे दी पैसा देने है पहले ना 500 रहे दियो काफी हो गइल बाबा रह दी ऑर्केस्ट्रा ना का होई एही लय में हनुमान जी के तनभर कहे के बाबा बोलाई लयदार तो हम चाचा के कहम जे दुल्हा के बाबा लागो कि हे उम्र में बरल जागल बनी चौथा पन है अब ले जागल बनी अब पैसों रह के लेके देतनी तो बार बार हार्दिक प्रणाम करते हैं जा वाह वाह रवा तो रिश्तेदार बनी और मित्र करो आप बहुत रिश्ता बाड़ी सरुआ से भोला दानी बनौले रहे रिश्तेदार बानी हमने के भोला दानी पद प्रतिष्ठा में 4 साल लगौले रहे यह शुभकामना करब जा हारेली हारे हारेली हारे हारे जी के मन के फिकिर ये महावीर आवहो ए महावीर आवहो चरण में झुकवले बानी सी ए महावीर आवहो चरण में झुकवले बानी सी रे बाबे चरण में झुकवले बानी सी ए महावीर आवहो चरण में झुकवले बानी सी हमने के घर के ठेकेदार हलो ले लो माला एगो ता पैसा रिश्तेदारी बताओ हमने के पटीदार दे दस पड़ा घर पर भोला दानी बनौले रहे बहुत बहुत पुरस्कार भी आई हमारा घर के बगल में गोपालगंज घर बा आ ठेकेदारी चलेला बिल्डिंग मटेरियल से धैले बिल्डिंग कंस्ट्रक्शन से धैले भोला दानी बनौले रही परिवार के रिश्तेदार बने हार्दिक शुभकामना करते हैं कहलो कुछ
चीर के हनुमान ने बिता दिए सी हे मेरे मन में बसे है राम मेरे मन में बसे है हे मेरे मन में बसे है राम मेरे राम सिया राम राजा राम सिया राम हे मेरे मन में बसे है राम मेरे मन में बसे है राम देश बवारसी जी हलवाई बनी बढ़िया से पुरस्कार 51 रुपये दिले बनी हार्दिक शुभकामना करते हैं जब भगवान वो सबके बनौले रही पद प्रतिष्ठा में 4 चांद लगा रहे अब तो खाना खोनी है ना ये खाना खाए तो हर नंबर ले ले तो अब तार बाह कटाई बहुत लमहर परिवार हमनियो कहो साले साले भतीजन के लेकिन के शादी पड़ेला बहुत करला धन है हनुमान जी हरि लेला हर जी के मन के फिर कहिया कहिया मेघनाद लक्ष्मण के मरल जहिया सकती ओह दिन देखौनी बाबा आपन भगती पहचाना तने बाकी बार तने रूप बदल गइल बा दाढ़ी मोछ मुड़ी उड़ तने एने ओने हो गइल बा जरवान हो गल बका भगवान भोलादानी बनौले रहे पद प्रतिष्ठा में 4 चांद लागो रहे ये परिवार बनो रहे जवार बनो रहे मेघनाथ लक्ष्मण के मरल जे शक्ति हो दिन देखनी बाबा अपन भगती सुसेन बैठ के ले नहीं पर्वत सहित बूटी लेकर अपना मालिक राम के भाई लक्ष्मण के मूर्छा टूटल फिर से जीवित हो गई संकट हरण कर लेनी एगो पद लेनी जो न राम के मिलल न कृष्ण के न ब्रह्मा विष्णु शंकर के न दुर्गा काली सरस्वती पार्वती सती सावित्री कत्यायनी जगदम्बा केहू के ना अपना मालिक के संकट हरण कहनी एगो पद मिलल संकट मोचन हनुमान कहा जाए न तो उस समय प्रभु जी का दशा रहे कि बहादुर बाबा हमने के प्लेन गावता जान एकरे गनमा को हदी भरत शर्मा गावे के तो कैसे कोई है कैसे कि बहुत रहे मीरा आदि मोहन रहे मीरा आदि मोहन रहे मीरा बहुत रहनी रोत रहल रघुवीर महावीर वो ए महावीर वो चरण में झुकावल बानी सीत महावीर वो में झुकावल बानी सीत ए महावीर वो एक अंतर गीत को दनी है जान बुझ के छोट करे अब दुल्हा खाती एगो गीत हम